जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर यूट्यूब चैनल SKCG भक्ति मा बहुत बहुत स्वागत हे। त आज के हमर पहुना हे आदरणीय श्री स्वर सम्राट श्री भरत जाटव जी। त भरत भाई, आप मन के हमर यूट्यूब चैनल मा बहुत बहुत स्वागत हे। सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं बहुत भाग्यशाली हूँ जो भाई मोर इंटरव्यू ले बर आए हे। अब का बोलूँ, कुछ ज्यादा नहीं बोल सकूँ, आप खुद समझदार हो। त भरत भाई, आप मन के अभी निज निवास कहाँ हे? अभी मोर निज निवास दुर्ग तकियापारा में रहिथों मैं ह। त आप मन के पढ़ाई कहाँ तक होए? मैं ह भाई सागर साहू भाई, मैं पढ़े हों 9वीं तक पढ़े हों बस। त आप मन जैसे जस गीत गाथो, हाँ जी। फाग गीत गाथो, है ना गुरु जी? जी। त आप मन के जस में कब से रुचि होइस हे? मैं ह नानकुन रहे हों, अतना बड़े, मतलब 8-9 साल के। मोर यहाँ पापा ह ओ समय लिखत रहिस, रचना करत रहिस हे। त महू ला ललक बढ़िस, मोर पापा गात भी रहिस हे, एकर सेती मैं ओकर अंगुरी पीछे पीछे धर के जाऊँ, ओकर पीछे पीछे। त ओ वजह से मैं अपन पापा के देखा देखी सीखे हों गाए बर। त भरत भाई, आप मन के पहला गाना कौन से हरे? मोर पहला रिकॉर्डिंग निकले रहिस हे पहुना दाई दुर्गा, जेखर रचनाकार रहिस हे श्री नंद कुमार यादव जी, जे अभी राजीव नगर में निवास करथे। अउ वो समय मैं ह जय माता दी मठपारा के टीम से चलत रहे हों, त वो पहला कैसेट मोर निकले रहिस पहुना दाई दुर्गा। अउ ओखर पहला गीत के बोल ऐसे रहिस हे कुछ, कब तैं अवतरबे दाई शेरा वाली पहुना बन के, रसदा जोहत हवं, रसदा जोहत हवं, लोटा मा पानी भर के, कब तैं अवतरबे दाई शेरा वाली पहुना बन के। ऐसे बोल दिस। त भरत भाई, आप मन के गाना मन छत्तीसगढ़ में बहुत तबाही मचात हे, त एक आध ठन गाना भी मन हो जाए। अभी मैं ह मोर एक गीतकार रहिस हे गा, जे ह हमन ला छोड़ के चल दिस हे, हमर बीच में नहीं हे। अउ बहुत बढ़िया सुंदर रचनाकार रहिस हे श्री चंद्रकांत छत्री बगधर्रा जी ह। एखर पहला गीत, पहला कैसेट में मैं, मोर पूरा गाना वही लिखे हे। अउ वो गाना मोर बहुत चलिस हे, जेखर मैं बहुत बहुत आभारी हूँ ओखर, पर हमर बीच में नहीं हे आज, हमन ला छोड़ के चल दिस हे। यही बोल ला सुना देथों। नजरे नजर मा झूल, झूलना दाई नजरे नजर मा झूल। आहो निरखत रूप अगम जग मोहिनी, मैं धन जातेंव फूल, झूलना दाई नजरे नजर मा झूल, नजरे नजर मा झूल, नजरे नजर मा झूल, झूलना दाई नजरे नजर मा झूल। त भरत भाई, आप मन ह छत्तीसगढ़ के अलावा अउ कहीं गे हो का प्रोग्राम दे बर? मैं छत्तीसगढ़ के अलावा एक बार गे रहेंव MP Dindori, मतलब रामायण प्रोग्राम रहिस हे, बीच में जब सेवा गाना रहिस त गे रहेंव डिंडौरी सेवा गाए बर। त वहाँ हिंदी बोलथे कि अपन भाषा में बात करथे? नहीं, नहीं, वहाँ हिंदी बात चलथे, वहाँ हिंदी ही बोलथे। MP क्षेत्र में ऐसे कि कोई छत्तीसगढ़ी समझथे जरूर, बहुत कम, पर बोले नहीं कोनो। त जैसे भरत भाई, आप मन के जस हो गे, है ना, आप मन के फाग हो गे, त लोक गाना गाए हो कि नहीं गाए हो? नहीं, आज तक तो मोर मौका नहीं मिलिस लोकगीत गाए के, एकर सेती आज तक लोकगीत नहीं गाए। त फाग वाग के गाना सुना दो न भाई। बिल्कुल, बिल्कुल। हमर आदरणीय एक रचनाकार हे हमर बीच में, श्री चूड़ामन बंछोर जी, जे मोर बर लिखे हे गाना ला, उही ल सुना देथों। के मुरली बजाए हवे ना, सबला नचाए हवे ना। बिंदावन गाँव मा, रुखवा कदम छाँव मा, सखियन ला हो, सखियन रिझाए हवे ना, सखियन रिझाए हवे ना, मुरली बजाए हवे ना। ऐसे। त भरत भाई, हमन जहाँ तक सुने अउ जानथन कि आप मन प्रतियोगिता मंच देथो, हाँ जी। जस में हो चाहे फाग में हो, वहाँ आप मन ह पहला से दूसरा इनाम बिल्कुल प्राप्त करथो। जी। ये का सही बात है? हाँ, बिल्कुल सही बात है। अब वो ऊपर वाले दाई के दया है। अब मैं अपन ऊपर तो गर्व नहीं करूँ, मोर तो कुछ नहीं है देन, वो महतारी दे है तेला गाथों, अउ सामने वाले पसंद आ जाथे, अब लग जाथे भाई, ऐसे है। अभी आप मन के बीच एक ठन गाना उमा से बघवा बघवा करके, ओला एक सुना दो। बघवा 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 बघवा, बघवा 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 बघवा, हे अर्जी तोर ले, हे बिनती तोर ले, ओ दाई के दरस ला करा दे, फूटे भाग ला जगा दे, माई मयारू अगवा। बघवा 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 बघवा, बघवा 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 बघवा। जैसे कि आप मन ह दुर्ग में रथो, है ना? जी, जी। तो अधिकतर दुर्ग में जस अउ फाग दोनों होथे। जी, जी, जी। तो आप मन सबो मंच देवत होही दुर्ग के? बिल्कुल जी, बिल्कुल देथन। तो छोड़ा नहीं, अब दुर्ग में हो त कहाँ छोड़बो जी। तो आप मन ला सबसे अपन जितना भी गाना गाओ, ओमे सबसे बेहतरीन कौन से गाना लगथे आप मन के? अभी मैं हा एक विदाई करे रहे हूँ, अब एक गीतकार अउ है हमार बीच में अभी, जो अभी नया नया मतलब चालू करे, ओकर नाम है श्रीमान रवि यादव जी। ओकर एक ठन अभी एक गीत ला गाए रहूँ मैं हा, जो चलत है अच्छा अभी। मातंगी तैं कहाय, तीन नैना शोभा पाय। अहो हरियर बरन है रूप तोर महतारी वो, अहो हरियर बरन है रूप तोर महतारी वो, तीन नैना शोभा पाय, मातंगी तैं कहाय। यही गाना भी मोर नया निकले पिछले समय ते चलत है। अब एक ठन गीत अउ गा रहे हूँ मैं हा, श्री परमानंद पुरबिया जी लिखे है। ले जाथे सरोए बर वो दाई तोला सगरी, गठियाए गांठ पीरित के हो, गठियाए गांठ पीरित के, मोटिया के मोटरी, ले जाथे सरोए बर वो दाई तोला सगरी। भरत भाई, हमन जानथन कि आप छत्तीसगढ़ के उन वरिष्ठ कलाकार में हो जो अपन ननपन से स्टार्ट करत अभी बहुत फेमस हो। जी, जी। त आप मन ला ये सफर में कुछ अलहन ऐसे? अब अलहन का, अलहन तो कैसे कुछ नहीं आए है। भगवान के दया से जब से गात हन, आज कम से कम, मोला कम से कम गात 26-27 साल हो गए, ओकर से ज्यादा ही हो गए होही। जहाँ मैं मठपारा से गाना स्टार्ट करे हूँ, मठपारा से गाए के बाद फिर मैं बैगा पारा गए हूँ, बैगा पारा टीम से गाए हूँ। बैगा पारा टीम से हमन बहुत जगह गए हैं, बहुत सारा इनाम लाए हैं जीत के। अलहन तो कुछ नहीं आए है, पर वही है कि माता रानी स्वर तो दे है, पर अउ कुछ चीज ज्यादा नहीं है। अब मोर घर बार आप खुदे देखत हो, गरीब वर्ग से आता हूँ मैं, गरीब क्षेत्र से, पर ज्यादा नाम भी नहीं कमा पाया हूँ। त शीतला जुड़वास में भी आप मन निकलथो, है ना? जी, जी, जी। त ये शीतला जुड़वास के एक आध गीत। बिल्कुल, बिल्कुल, सुना देथन। आए हा धर के पसर भर के सरधा फूल दाई, मैं तोर देवाला माता हो, मैं तोर देवाला माता शीतला कर कुबूल दाई। आए हा धर के पसर भर के सरधा फूल दाई। होगे का चूक तेमा अतेक कलकला गे वो, विकराली रूप धरे पागी फटका गे वो, ऐसे करके हे जुड़वास गीत। त भरत भाई, आप मन जब से गाना गात हो, है ना? जी, जी, जी। तब से आप मन ला अनुभव मिलिस, काकर से मिलिस हे? सबसे सर्वप्रथम अनुभव तो मोर पापा रहिस हे, ओकर बाद मठपारा में एक झन भाई रहिस हे, जो ढोलक वादन करत रहिस हे, जो आज नहीं है, खत्म हो गए, ओकर स्वर्गवास हो गए हे। ओकर नाम रहिस संतोष सारथी। ओ भाई ह मोला बहुत से चीज सिखाइस हे, एकर से बहुत ज्ञान पाए हंव मैं ओकर से। तेखर वजह से मैं बहुत, ओखरे वजह से मैं आज इतना नाम कमा के आगे बढ़े हूँ। वो भाई ला मैं कभी नहीं भुलाऊँ। त बगधर्रा गुरु जी से किसे मुलाकात होइस आप मन के? बगधर्रा गुरु जी से ऐसन टाइप से मुलाकात होइस भाई कि एक दिन मैं घूमत घूमत चल देंव। वो समय मैं जय माता दी मठपारा छोड़ दे रहे हूँ, काबर कुछ कारणवश छोड़ दे रहे हूँ। त ऐसे गए हूँ गुरु जी पास, बगधर्रा गुरु जी पास। त वो मोला बोलिस कि भरत, अगर गाबे तो मोरेच लगाए ल पड़ही। मैं बोले, बिल्कुल गुरु जी, अब गाहूँ तो तोरेच गाहूँ करके, ऐसन करके फिर हमन चालू करे हन। तो वो 2007 में मोर कैसेट निकले रहिस काका जी श्री भैरवनाथ, वो कैसेट में पूरा भैया के पूरा गाना रहिस। तेकर से तब से मैं भैया के ही गात रहे हूँ। ओकर बीच बाच में फिर एक आध दो गाना रबिया जी के भी गाए हूँ। और हमारा आदरणीय बड़े भाई श्री चूड़ामन बंछोर जी भी लिखथे मोर बर, श्रीमान रवि यादव जी भी लिखथे मोर बर, सब झन बर मोर बर लिखते रहिथे मन। त आप मन जब से आहो ए लाइन म, तब से आप मन कुछ ना कुछ सीखतेच हो। हाँ, सीखे के कोई उम्र नहीं रहा है। वो तो इंसान 50 साल के भी हो जाही तो जेखर से अगर ज्ञान मिलत हे तो ग्रहण कर लो ओला। ऐसे नहीं कि मैं बड़े हूँ तो ओखर से नहीं सीखूँ। सीखे के कोई उम्र नहीं रहा भाई, वो तो भगवान ऐसे कि कब कौन ला का समय दिखा देथे। तो सीखे के कोई उम्र नहीं है। जहाँ से अगर शिक्षा और ज्ञान मिलत हे तो ग्रहण कर लो ओला, चाहे वो छोटे से छोटे भाई से भी नहीं मिलत हो, चाहे आज के लइका से क्यों ना मिलत हो, ओला ग्रहण कर लो। ये मोर सिद्धांत है भाई। त ये तो रहिस हे आदरणीय श्री स्वर सम्राट भरत जाटव जी के इंटरव्यू। त इसने नवा नवा वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। त जात जात विदाई का गीत गा दो भाई। बिल्कुल, हाँ, सुना देता हूँ। हो दाई वो, कैसे करौं तोर बिदाई वो, कैसे करौं तोर बिदाई वो। नैना ले आंसू झरे, नैना ले आंसू वो, कलपे कलप कलपाई वो, कैसे करौं तोरी बिदाई वो। ओ दाई वो, कैसे करौं तोर बिदाई वो, कैसे करौं तोर बिदाई वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अउ भाई जी के चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट देहू अपन, अउ भाई ला सहयोग करो।